मलीर मां वाक़े अपडेट कंदा हलूं। मलीर ज़िले जे तारीख़ी सुकड़ नदीअ ते 79 सालनि बाद तामीर थियल पुल आख़िरकार मुकमल थी वई, जंहिंजो इफ़्तिताह पाकिस्तान पीपल्स पार्टी जे क़ौमी असेंबली मेंबर ॼाम अब्दुल करीम जोखियो सूबाई असेंबली मेंबर मोहम्मद साजिद जोखियो सां गॾु कयो। हिन पुल खे क़ौमी शाहराह ज़रिए रज़ाकाबाद खां मेमर ॻोठ ऐं गॾाब ताईं रवासुनि जे राब्ता बहाल करण लाइ हिकु अहम संग मील करार ॾिनो वियो वञे। पुल जे मुकमल थियण सां इलाइक़े जे माण्हुनि खे अच वञ में दरपेश ॾुखियारियुनि जो ख़ात्मो थी वियो आहे। हीअ रथा केतिरनि ई सालनि खां ज़ेर तामीर हुई, जंहिंजो बुनियाद शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो ऐं अॻूणे MP अब्दुल्ला मुराद जे नाले सां रखी वई, पर मुख़्तलिफ़ रुकावटुनि खां पोइ MNA ॼाम अब्दुल करीम जोखियो ऐं MPA मोहम्मद साजिद जोखियो इन खे तकमील ताईं पहुचायो। इफ़्तिताही तक़रीब में सियासी समाजी अॻवाननि, मुअज़्ज़ज़ शख़्सियतुनि ऐं इलाइक़े वासियुनि वॾी तादाद में शिरकत कई। उन मौक़े ते ॼाम अब्दुल करीम जोखियो ऐं मोहम्मद साजिद जोखियो पंहिंजे ख़िताब में चयो त हीउ पुल सिर्फ़ हिकु रस्तो न, पर अवाम जी हिकु देरीना ज़रूरत हुई, जेका अॼु पूरी थी आहे। असांजी हुकूमत अवामी ख़िदमत ऐं तरक़ियाती मंसूबनि जे मुकमल करण लाइ पुरा